की थाली, आई रात सुहागों वाली। ओ चांद को देखूं, हाथ में जोड़ूं, करवा चौथ का व्रत मैं तोड़ूं। तेरे हाथ से पीकर पानी दासी से बन जाऊं। दुनिया मांगे अपनी मुरादें, मैं तो मांगू साजन। रहे सलामत मेरा सजना और सजना का आंगन। इसके सिवा दिल रब से कुछ भी चाहे ना। ये बदला है, समझाने से समझे ना। ये पगला है, समझाने से समझे ना। दुनिया मांगे अपनी मुरादें, मैं तो मांगू साजन। रहे सलामत मेरा सजना और सजना का आंगन। इसके सिवा दिल रब से कुछ भी चाहे ना। जणु एक दूसरे की खातिर बणे, जणु एक दूसरे की खातिर बणे। आपां दोनों जणे रे, आपां दोनों जणे, आपां दोनों जणे रे, आपां दोनों जणे। पल भर में जी ल्यां यारा जीवन घणे, आपां दोनों जणे रे, आपां दोनों जणे, आपां दोनों जणे रे, आपां दोनों जणे। मेरे साथी, मेरे साजन, मेरे साथ यूं ही चलना, बदलेगा रंग ज़माना, पर तुम नहीं बदलना। मुझे छोड़ के न जाना। हो मेरा सोहणा सजन घर आया, मेरा सोहणा सजन घर आया, ईद हो गई मेरी, मुझे चांद नजर आ गया। नमस्ते मैडम जी, नमस्ते। करवा चौथ का व्रत करवा लो जी। मतलब? मतलब ये मैडम जी कि अगर आपसे करवा चौथ का व्रत नहीं किया जा रहा, भूख बहुत लगती है और पति के लिए वो मन में फीलिंग भी नहीं आती व्रत करने की, कुछ ना कुछ पूरा दिन खाने का मन करता है, तो ये लेडीज जो है, ये आपके हस्बैंड के लिए करवा चौथ का व्रत रखेगी पूरा दिन आपके बिहाफ पे। इसका नाम क्या है? नाम है जी अर्धकुंवारी सबकी नारी। तो क्या चार्जेस है इसके? मैडम जी, 25,000 रुपए तो लगेंगे बिना फीलिंग के व्रत के और 50,000 रुपए लगेंगे फीलिंग वाले व्रत के। बिना फीलिंग्स, बिना फीलिंग्स मतलब? कि 25,000 रुपए वाला जो व्रत होगा, उसके अंदर तो ये अपना घर के काम करते करते ही पूरा व्रत कर देगी, और 50,000 वाला जो व्रत होगा फीलिंग वाला, उसके अंदर ये जो है आपके हस्बैंड की फोटो अपने ब्लाउज में रखेगी पूरा दिन और उसकी पूजा करेगी, उसकी लंबी उम्र की प्रार्थना करेगी भगवान से, तो उसमें फीलिंग आ जाती है ना मैडम जी। नहीं, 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 मेरे को बिना फीलिंग वाला चलेगा। बिना फीलिंग का ले लो जी, आजकल तो सारे वो बिना फीलिंग वाला ही करते हैं, आजकल फीलिंग रही भी नहीं है किसी को। 25,000 रुपया बिना फीलिंग का व्रत, करवा चौथ 2023। अच्छा, अब तो मेरे को कुछ करने की जरूरत नहीं ना, लेकिन? अरे मैडम जी, आप तो चिंता ही मत करो, खाओ पियो और ऐश करो और लहंगा चुन्नी पहन के अपनी इंस्टाग्राम पे फोटो डाल देना लिख के करवा चौथ 2023 कर दे मैडम। ओके मैडम जी। अरे करवा चौथ का व्रत करवा लो। सिर नीचे, सिर नीचे, सिर नीचे। मैंने इसको बोला था, सिर नीचे। उसको क्या करना था? मुझे पता था आप इतना हाइट पे। मैं हूँ तेरी सजनी, साजन है तू मेरा, तू बांध के आया मेरे प्यार का सेहरा। आजा रे आजा चंदा के, जब तक तू ना आएगा, सजना के चेहरे को देख के ये मन तरसा जाएगा। ना ना चंदा तू नहीं आना, तू जो आया तो सनम शर्मा के कहीं चला जाए ना। आजा रे आजा चंदा, तू लाख दुआएं पाएगा। छोरा जाटां का है यो, छोरा जाटां का। हो के के मारे घूंट यो छोरा जाटां का है, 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 यो छोरा जाटां का। रह जाटनी। आई रात सुहागों वाली। ओ चांद को देखूं, हाथ में जोड़ूं, करवा चौथ का व्रत मैं तोड़ूं। तेरे हाथ से पीकर पानी, दासी से बन जाऊं रानी। आज की रात जो मांगे कोई वो पा जाए रे। घर आजा परदेसी, तेरा देश बुलाए रे। घर आजा परदेसी, तेरा देश बुलाए रे। घर आजा परदेसी, तेरा देश बुलाए रे। घरां की छोरी सूं मन्ने। इसकी नंबरदारी देख के तो मैंने इसकी गेल्यां ब्याह करया था, अर इस खट्टर ने या नंबरदारी भी खोस ली। अच्छा होंदा जे मैं थानेदार गेल्यां ब्याह कर लेंदी, कम से कम थानेदारनी कहवा लेंदी, नंबरदारनी तो रहेगी। थारे थानेदार की गेल्यां वो मैं तो करवाऊंगी, थारे थानेदार की गेल्यां। मेरा बार बार ना मिलती जिंदगी जी। हाथों में पूजा की थाली, आई रात सुहागों वाली। ओ चांद को देखूं, हाथ में जोड़ूं, करवा चौथ का व्रत मैं तोड़ूं। तेरे हाथ से पीकर पानी, दासी से बन जाऊं रानी। आज की रात जो मांगे कोई वो पा जाए रे। घर आजा परदेसी। ऐसे, ऐसे। काश मैंने ऐसे व्रत खोला होता, you know, ऐसे, ऐसे अभी जैसे दिख रही हूँ, ऐसा व्रत खोला होता काश मैंने, you know. हमारे हिंदुस्तान की औरतें जो है, सर पे पल्लो, मांग में सिंदूर, पता नहीं क्या क्या लेके खोलती है। असली तो ऐसे खोलना चाहिए व्रत, जैसे मैं दिख रही हूँ आज। कैसे दिख रही हूँ वैसे? चांद दिख रहे हो आप, चांद। आप चांद दिख रहे हो, चांद। मैं चांद दिख रही हूँ? हाँ, तो व्रत खोलने की जरूरत ही नहीं है आपको। हाँ, तो आज मेरा फास्टिंग है और किसके लिए किया है, मैं नहीं बता सकती। नया है कोई तो। नहीं होगा। हाँ, मैं तो छल्ली लेके, हाँ, कहाँ है मेरा चांद? कहाँ नीचे आ गया, नीचे आ गया, नीचे आ गया। अरे वो नहीं, वो नीचे नहीं। क्या नीचे आ गया? मतलब आपके ऊपर आ गया। क्या बकवास है ये? यार, क्या बोल रहा है यार? ये चांद नीचे आ गया, कुछ और नीचे आ गया। राजा, कंट्रोल। यार, इतने गंदे प्रैंक्स कैसे हो गए यार? तुम्हारा ध्यान मेरी शक्ल पे होना चाहिए, ना कि कहीं और। तुमको शर्म नहीं आती? मैं भारतीय नारी हूँ और आज मेरा व्रत है। आज ये लोग को शर्म आनी चाहिए। आज मैं भारतीय नारी हूँ और आज मेरा करवा चौथ का व्रत है। हाथों में मेहंदी हो, मांग मेरी सिंदूरी हो, तेरे नाम का किया सिंगार ये सिंगार। बड़ा नीक लागे राजा तोहरा संगवा हो। हम हई पिया जी के पतर तिरियवा, पियवा हमार पतर नवा हो। भूख लगी है। भूख लगी है? ओह। चांद हर रोज 6 बजे निकल आता है। आज 8 बज गए, नहीं निकला। देर में निकल जाएगा चांद, इतने मैं यहीं हूँ बाहर और कोई दिक्कत नहीं है, ठीक है? ठीक है। ले पप्पी तो दे दे। भूख लग रही है। बाद में लेंगे। एक्शन। गया की सत्यानाशी? ठीक रह गया तो, मरण दे साले ने, मैं तो भूखी, भूख लाग गई, कुछ खाऊंगी अब तो। चलो।